मंगिया बहो रबहो खोला बबुआ पलकी के वड़िया कैसे ना गले में दीजिए। देखो तड़ू तारा खातिर कितना महंगा कार किन के लेल बनी हम तो यही से रौरा से शादी कोई हां हाँ तो हमारा भी 10 गो फिक्स डिपॉजिट बा 4 गो कार बा ई तो कुछ नहीं खे एकरो से बड़ कार रख ले बनी। हाँ अब सोचत तनी नु कि तारा खातिर हेलीकॉप्टर किन दी। अब चली उतना भी बड़ाई मत न करे कि झूठ खानी लागे हो कोई हेलीकॉप्टर रौरा से ना। अरे हमनी के कुंवर के खानदान कहीं जा पुराना धनी होई जा अभी तारा का बुझाई आ 10 गो तो ड्राइवर पड़े। अरे बाप रे एगो हिंदी बोले वाला एगो अंग्रेजी बोले वाला एगो संस्कृत बोले वाला बुझाइल नु। अरे बाप हमारा घरे चलबू नु तारा कुछो के कमी ना होई 10 गो पटरानी बाड़ी लोग बुझाइल नु। पटरानी क्या कहाली सो पटरानी माने मेहरारू के सेवा करे वाली पटरानी कहाली सो लड़की तो हमार पैर भी दबाई है जा हमार कपड़ा भी फीची है जा तब हमरा के खाना भी करके आगे में दिए जा खाना भी बनाई है जा हमार। हां बुझाइल नु नाश्ता बनावे वाली अलग। यही तो हम सोचत रही यही सोच की तरह से बियाह को निकलरा के इतना धन दौलत बाटे हमरा शरीर के चैन मिली बहुत घरे काम कर के थक गइल रहे। अब जान जा का करी मोबाइल त हमर 10 गो बा हो जोन आज सोमवार के अलग लेके घुमिला मंगर के अलग बुझाइल नु आ गाड़ियों सही हम सप्ताह में 7 गो गाड़ी बदलत रहिला। तो हमरो के रोरा मोबाइल रोज चेंज करे के कहब ना आईफोन दिला दी हम ना का। अच्छा हां तोहरो किनवा दे 7 गो बुझाइल नु आ झुमका तोहरो के 10 गो बनवा दे हो पारा परी पेनत रही हो। हमनी की छोटी माई बाप झुमका देले बड़े अब एजा आइल बन तो बड़े बना दी हम ना। आ हमरा रहे कि गरीबे घर के लड़की लेवे के बुझाइल नु यही से तहरा के लेनी देखो ये हमर सोना महल अटारी देखबू न तो बेहोश हो जीबू जा। हां सोना के और घर बा सोना के हम कवाड़ी लगइले बनी आ एक काम बा एकदम तू फर्श पे ना चलबू तारा खातिर कलीन बिछ रही गादा बिछ रही आ मशीन टिपबू नु तो ठंडा के दिन में गर्मी पानी गर्मी के दिन में ठंडा पानी बुझाइल नु। गर्मी के दिन में ठंडा पानी के गर्मी के दिन में ला अतने मुजुरा गुल गर्मी के दिन में ठंडा पानी ना आवेला तब नु मन लागी आ ठंडा के दिन में गरम पानी हम सुनले ना रही ना। अरे तारा के ऐसा हम फटकदार बना देम नु कि तू तेज हो जेबू तुरती अपने से बाजार करबू आ सब करबू तार लाइफ स्टाइल चेंज करके ध दे हम बुझाइल नु हमारा घरे कुछ के कमी ना होई तारा चलो ना बटे अब चुप रही अब घरोत जाके देखे के बना कि कितना राउर महल बा सब कुछ तबे नु अब इतना डिक हगला से ना हो खिला अब घरे भी तो पता चले के चाहिए। अच्छा ढेर दिन कहां हक देनी अच्छा जाए दो लेकिन चलबू तो तारा कुल पता चल जइबो। बतावा ना कुल ए भौजी दुल्हन ना बोली के कर हो भैया के ठीक है पगल बड़ा भैया के हां चलो ना छोट को जाना के हां ए छोटकी चलो ना। हां दीदी बोलिए। अरे हो देवर जी शादी का तो खेल गो बाराती ऊपर वाला ना वो शादी को के गुलो ना ये कैसे में चलो ना अगर आई लोग खेल तो चाहे तो भाग संयोग से बढ़िया हो गल तो शादी के ऐसे तो अगर बियाह ना होत रहे ना तो हम जाके चल देखो तीन घड़ी फिर तू लोड़ा झूठा लेके आवो ना चलो तो बबुआ चलो कहां गड़िया कर दिया अरे बोले ये कहां हां यही बा कौन मत लागत जा रे भाई बबुआ जी हां भौजी ई काजीरो बाराते बोलनी खुदे बारात लेके आ कोई नी। अरे तो का करी हां कन्या अरे बड़ी सुघर दुल्हन ले आइल जी। अरे कर आओ हो छोटको अरे ले आओ लोढ़ा ओढ़ा आई बबुआ जी निया हां पहले इनका उतारन बाप रे बाप ये तो गाड़े हर दिन लाग बजिया के ना जहिया संजोग का भाग में लिखल रही नु जहिया तो कहतु अपने करी हमने के कितना लड़की तो पहले फोन ऑन कर देबेला हमने की है एको लड़की तो खुशी में भुला न कोई नहीं है। अच्छा हाथ के सिनोरवा ले भाभी बाड़ी खाड़ हो खोल बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहो रबहो खोल बबुआ पलकी के वड़िया कैसे ना गले में दीजिए तो गोता भौजी रह जाए कैसे मैं खोली भाभी पलकी के वड़िया हो मोरे जाएंगे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो
जांगे ओलरल बाड़ी नरमी कलैया बबुआ धीरे से टाइट खा रही जी और हल बड़ू का उनको का भौजी का पड़ा पहले बतेले रहती तो दौरा उरा जुटा के रखले रहती जानो आय अपना काफी बा अपने काफी बा एने उतराई दे जा पहले ओकर बाद जाई जा उतारे दे दीजिए बाबू जी खत्म हो गई भौजी पैसा खत्म अच्छा दी बाबू जी फिर दे दिया जी ए सब ने छोड़ल ना जाला अब दे दीजिए कुछ नहीं थे कंठन को पाल हो गई अच्छा दी घर बाद में ना अरे फिर रहे कनिया बुखासल होई गासो में का करी उतार चला कनिया का चोला कइलू उतार चला कनिया मतरालू गाली गाली गाड़ी चढ़ी आइलू उतार चला कनिया के चला ए दुल्हन ना के चला जैसे बासा बनावेला वैसे ना के चला जैसे बासा बनावेला वैसे ना के चला कैसे नहीं है दीदी कैसे नहीं हमर गली के घूमल का दहिया नइखे नावत हमर गली के घूमल का दहिया नइखे नावत अरे का हो का ये घर है अपन घर है हां इहे तोहर बिल्डिंग महल सोना के कवाड़ी ह अरे सुन कन्या जेकर जतने रहला उतने में बिल्डिंग रहला इतना बड़का बड़का डीन कहां के रहे हमारे घर नौकर चाकर बड़े हमार सोना के कवाड़ी बा तो हमार बिल्डिंग ना बाबा जी। हम रोज फोने बदली ना तो हम हई खाई ना घी खाई ना ना जी क्यों दा जाई थोड़ा छोट मोट के शादी कइले बनी ना भौजी हे भगवान देखा हम तो हमर सोचे- देवर झूठ ना बोलला हाँ, तू ओए झूठ ना बोली मत लगावा हमरा पे ई एकदम के एक नंबर के हरामी बड़े झूठा इंसान बड़े अबे तोहरा के तो मन करता है बहुत सुंदर देखे के कितना बड़का जबान चलावत है गांव घर के खोले तो बाका बहुत खर बाबे जी गावे घर के सुनाए के बा जब इतना बड़ा बड़ा मुंह में तुम दाती लगाओ बाका भसो तार पीछे खड़ बाबे अच्छी नहीं बड़ू ससुर खा रखे चाहे ससुर खा रखे डर का लगता कि लाज लगा हम ले चलो पहले घर में क्या करे जाए बाहर ये कदम ये सुनिए तब तो जानी है ना कि तार बेटा हुआ तार दमदार देवरा का कोई बने जा कैसे ले बड़ू हो कैसे ले बड़ू सुनो भौजी सुना जवान संभाल के बोला अपन देवर के समझावे नु एकदम चुप रहो हमर देवर से बतिया दो सुन एक तो हमर बियाह ना होत रह जाते बड़ू तोरा के हो आ ओकरा बाद का भइला कितनी मुनी दही में सही ना मिलाई तो कैसे होई हां तेरे झूठ बोल दिए ये के बार बड़का बड़का दिन हकला के क्या जरूरत है तो ले जे दिखावा बिल्डिंग है हमने के घर में नहीं किया के रहत ना इनका समझे में भेड़ होगला कोने की ओई बहुत तो भी सब हो जाई ई कहिला से हो नहीं ना बाटे हम दही डा हम घियूस खाए ना तो हम फोर व्हीलर हम तारा खातिर एरोप्लेन मंगवा दिया फोर व्हीलर? मोबाइले बदली ना तब ये काय बबुआ? कवाड़िए नीतीश चाचा के चलते बबुआ के साइकिल मिल गई बताओ ना बिया जी 4 व्हीलर कहां पिया अब का करबू भौजी जौन होगुल तौन होगुल समझा द कन्या देखा सुनी जा हम एक घर में रहब ना अब हां शर्म ऐसे तो क्या हो गांव का जब ई इज्जत का ना हो समझ ले मतलब के तो हमारी इज्जत का भाई काम करके लगा के देखो कितना समझदार बबुआ कहत इज्जत चल गांव घर के लड़का है तो हम गावे देहात की हनी हमरो मैडम के इज्जत नहीं था देखो गांव देहात के लोग समझत हो कि कैसे गांव में हल्ला हो जाला तो कैसे लोग तो होखे दी ना वैसे भी हम चाहत नहीं कि होखे ओकर जे फिर बड़का दोबारा बड़का बियाह ना जवान हो पाई। चलावला ओकर ये हाल होखेला दोबारा बियाह ना हो पाई भगवान करे के होखे में तो रणुए रह जाए ऐसे आदमी के अरे बियाह ना होई भाई बड़ी ढेर बना तेरे काबे ले कहले बिया सुन तोरा निकल के ना जो निकल अरे नहीं निकल दे अरे का एक सुना तारा रे मजा करो कि हमारे और कोच के कुत्ता है ना आई रे अरे तो जरूरत नहीं क्या हमारा तो के पूछी है मना अरे तू तो मुंह के लिए बेच रे हां अरे अब क्या मुझे सच्चा करियो हमर रोडी चल गइल अच्छा और नदी में बेटा मिला पकड़ से घर कटा पीली मत तो है तने जी मौगी भागत के ढोल बुझाइल हम ना तारा मेरा रूम भर जा बुझला ना तारा जाके गोड़ बहिरे में गिरा चलो ना हम अपना मर्द के कमाई पर रहिया कोई के गुलामी ना करी ना कि तारा मेरा रूम गोड़ बहिरे चलो ना चलो हम ना चाहिए भौजी भौजी चला ना से भाई चला
सोचा नहीं कि कितना अच्छा घरे आ राजा राजवार घरे सुनो ना, ई तो तार गोल नदिया पर- एकदम से चुहेड़े निकला कितना झूठ बोले हमार होई बा होऊ बा बिल्डिंग बा वो तो तार बिल्डिंग देख ले हनी बा सोना के गेटो देख लेनी तार 4 गो 4 व्हीलरो देख ली तार हेलीकॉप्टरो देख लेनी अरे बिया- और उधर तू मोबाइल में के तू हीरो खाला ये भाई हीरा खाला ई अपन हीरा सब कुछ अपने लगे रखा ओतना बियाह शादी में हो केला बुझाइल नु तू मत जा देखो कैसे कैसे बियाह ना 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 सुना ना